हाँ साथियों, ये समाजवादी गीत जो आप लोगों के बीच में हम गायक कलाकार कन्हैयालाल यादव बिरहा इंटरटेनमेंट की ओर से आप लोगों के बीच में जात बा। आज पूरे उत्तर प्रदेश में बस मात्र एक चेहरा पसंद बा। गीत के माध्यम से कहना बा मास्टर, हवने तन में अखिलेश जी पहिला पसंद, जेकर बाटे निशानी साइकिल नंबर 1। एक चेहरा लोग अखिलेश के पसंद करते काहे बदे? हवने तन में अखिलेश जी पहिला पसंद, जेकर बाटे निशानी साइकिल नंबर 1। हवा यूपी के तान कहे हिंदू मुसलमान, हवा यूपी के तान कहे हिंदू मुसलमान। सब लोग बड़ाई करता कुर्सी सीएम वाली यूपी का अखिलेश बुलावता, कुर्सी सीएम वाली यूपी का अखिलेश बुलावता। आज आगाज हो गया है 2022 का और जनता एक आवाज लगा रही मत कि सामने साइकिल के बटन दबा करके करोड़ों युवाओं दिलों की धड़कन यशस्वी श्री अखिलेश यादव जी को 2022 में सीएम की कुर्सी पर बिठाना है। कहना बात, साहब बाग डोरी अखिलेश जी के हाथ है, अखिलेश जी के माथे। सत्ता आई हाथ में सबही बाटे साथ में, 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 सत्ता आई हाथ में सबही बाटे साथ में। यावाम बुलावता कुर्सी सीएम वाली यूपी का अखिलेश बुलावता, कुर्सी सीएम वाली बता दूं, माननीय नेताजी के कारवां को लेकर के आज लोहिया जी के सपनों को साकार करने वाले हैं। इस उत्तर प्रदेश को फिर से उत्तम प्रदेश बनाने वाले हैं हमारे सम्मानीय अखिलेश यादव जी ने। कहना बा, लोहिया मुलायम जी का पवलाया आशीर्वाद को, बहुत अच्छा। लोहिया मुलायम जी के पवलाया आशीर्वाद हो, नारा लगत बा चौमुख अखिलेश जिंदाबाद हो, भइल सबकी बेहाल,
भइल सब ही बेहाल भैया आवा तत्काल भइल सब ही बेहाल भैया आवा तत्काल तोहर कमरा बुलावता त कुर्सी सीएम वाली यूपी का अखिलेश बुलावता नेतन में अखिलेश जी पहिला पसंद जेकर बाटे निशानी साइकिल नंबर 1 यूपी के साथ कहे हिंदू मुसलमान